सब बात फोन पर बतैले रहनी 5 लाख रुपया एगो बुलेट है सोना के सिकड़ी फोनो पर लड़की काहे मुकरा तनी बात से फोन रहूगा पर लड़की देखले रहनी हवे हैं। आवाज बैठी चली बड़ी लेट भइल आवे में रास्ता खराब बा हां तो तनी जानते बानी कि बहुत घूम फिर के आवे के बा रास्ता खराब है और सब समाचार ठीक बाटे न ठीक बा विशेष सब बढ़िया बा अपन सुनाई सब अब वो पानी वानी लेके आओ लोग जल्दी जा लोग जा ना रह दी नाश्ता वास्ता हो ए तो नाश्ता कोई ना लोग महाराज विशेष आगम में कार्यक्रम बा जौन एथी करी बोलाई लड़की के बोलाई हमनियो के लगा टाइम लेकिन फटाफट हो गई जा ना पानी वानी ले आओ नाश्ता वास्ता ले आओ रह दी नाश्ता वास्ता जन्नी लड़की के बोलाई देखल जाओ ठीक बा ए सुन ना उतना है ना नाश्ता वास्ता हो गल बा रह दी नाश्ता सब हो गल सब कंप्लीट ठीक बताई न कम लोग प्रधान जी ना खियैलो हम ना ऐसा कोनो बात बहुत विशेष जरूरी बा जा बुलाओ तो सीवीटी के बुलाओ तनी भाभी चल जल्दी बैठो देख ली लोग लड़की ये बाड़ी और जौन कि जानते बनी लोग कि सब पहले ही से कहल बर बोलो कि अनाथ बाड़ी और एकरा के हमनी का पोस पाल के मतलब सज्ञान कोई नहीं सब बड़ा कोई नहीं ना और जानते बनी कि समय से शादी कर देवल भी जरूरी बा हां बाबू जोर से बोलो स्वीटी पिता का नाम बाबूजी इनकर नहीं तो इनका पते कहाँ बाटे बेचारा सब बात बताइए दिल में लोग भाई वो लोग बानो ना भाई बानो पढ़ाई लिखाई बंद बाकी चालू बा कहाँ तक ले पढ़ले बाड़े कौना विषय से एगो कलम कॉपी मंगाई तो बोलिए तो जल्दी क्या कहिए तनी शर्मा ली बहुत शर्मीली लड़की है ठीक है लड़की संदेश शर्माए के चाहिए हां आज बहुत जान तनी जो समय चलता है न एमे कहां ऐसा लड़की भेटा तरन सन बहुत कम भेटा जौन की सर झुका के चले और शर्मिला टाइप के लड़की हो हां ऐसे बहुत बा कॉपी कलम मलाई अब बोले ना जल्दी ले आओ हां जो चीज लिखवा के बा तो चीज लिखवाई लो एकदम साफ बिंदास होके नाम लिखो अपन शर्माइला के कोनो जरूरी नहीं है एगड़ी कहाँ के शर्मा था तू और कुछ लिखवा को तो लिखवाई ना ठीक बा ठीक बा भेज दिया लड़की और देख के बा एगो रुपी फोटो खींच ले खड़ा होकर तो सीधा खड़ा होकर सीधा चल बू चल के बता दूंगा से तनी हाथ होता नहीं हम पर सब ठीक फाट बाटे मारे कोनो ना ये घरी बहुत ना ठीक बा प्रधान जी ये सब जांच पड़ताल कर जरूरी बा समझ ना सही बात बे रोहू लोग के सवाल दे ये बात बाटे जांच पड़ताल कर शादी बियाह हो जाए का अब बाद में कोनो विवाह के कारण एथी हो के तो ठीक काम नहीं है ना सही बात बाटे ठीक बा औरो देखे के औरो कुछ पूछे के तो पूछ ली लोग ना ठीक बाटे भेज दिया लड़की हां लड़की भेज दी ठीक बा जा तू घर जा तब आगा मुँह विषय बात हो को लड़की तो पसंद बा बोली ना तो का मतलब का ले हम तो है जो है जब देखते बनी एकदम मतलब गांव समाज से चंदा उंदा लेके हमनी के शादी करे के बजे प्रधान जी चंदा लेके थोड़ा टाइम संभाल लेने युग जमाना हो महंगाई के टाइम हो गल बा ये तो बात बोल रही बेटा के तो अनुमान आज फोन आवता फोन का फोन का काट दी
बोली हगे तो रोगो बताइए ना का ले हम तिलक कथी ले हम रउआ के अनुमान बताउल बा ना। ए तो बतैलो नहीं 5 लाख रुपया एगो बुलेट और सोना के चैन। हाँ तो महाराज बताई तो शादी होता टे अनाथ लड़की बिया ई बताई कि कारे मतलब सब लोग से चंदा उंदा मांग के शादी करल जाता उ तो बात सही बा लेकिन महंगाई देखत नहीं कितना दिन पर दिन महंगाई बढ़त जाता है। ए महाराज तो महंगाई मन ओकरे हिसाब से हम लोग बताएं बढ़िया तो बर बारात नहीं तो कहां लगे आ लड़की देख रहे बनी कितना पढ़ल लिखल है कितना सोशल बढ़िया लड़की बिया। तो बात बढ़िया बा। ना तो में रउआ कम्प्रोमाइज ना हो जननी। आखिरी बता दिया 5 लाख रुपया एगो बुलेट सोना के सिकड़ी ठीक बा। तो फिर बताई 5 लाख रुपया कहाँ से आई? देखते बानी कि लॉकडाउन लगा रहा कोरोना चल रहा है अभी फिलहाल में कोरोना सबके धइले बा ना। सब लोग थोड़े चंदा देता थे महाराज इतना। कोरोना सबके धइले बा ना। रउआ थोड़े धइले बा एगो। हर आदमी के कोरोना है के पीछे बा। तो मतलब का कहल जाता नहीं बताई ना कुछ कम उम होई कि ना होई। देखी लोग अगर पहले ही बताओ रहे कि देख लेना अगर एंगा होई तो बात विचार चलाए ना तो छोड़ दे। पर वो कि ना ठीक भाई में पहले लड़की देखी लोग। देखिए हमनियों के तरफ से ही बाटे कि बढ़िया घर में लड़की के शादी होखो बढ़िया जगह पर होखो ठीक बाटे। अब रह गल पैसा के जहाँ तक ले मैटर बाटे तो सब कुछ पैसे थोड़े बाटे महाराज। उ तो बात बढ़ले बा लेकिन क्या करे दूर तो बा गाड़ी वाला कोनो मनिया सा कुछ लड़कियों पर जाला बोला कि लड़की उम्र है तो कुछ घूमे कम बेसी होला। कहे का मतलब है ना बाटे कि खाली रुपये ना देखल जाला। रउआ ना देहम तो हम कहाँ से लेके आएम? बाद में मड़उआ में झगड़ा कौन करे? मान तनी जे लड़की खराब रहेला पैसनो रहेला तो उम्र रुपये तो बोली हगे मंजूर बा इतना पर। ए महाराज कैसन रुपया बात करते नहीं खाली पैसे के पीछे पागल हल बनी। महाराज रउआ के सब बात फोन पर बतैले रहनी। 5 लाख रुपया एगो बुलेट है सोना के सिकड़ी। फोनो पर काहे लड़की मुकरा तनी बात से फोन रहुआ? पर लड़की देखले रहनी है तो लड़की लड़की देखल सामने जाला। देखनी लड़की इतना सुंदर मिली इतना सुंदर बा ठीक बा लइको तो हम सुंदर बा ना। उतना सुंदर क्या करे महाराज ना तो सुंदर ये बता ना का होई। होगल तो सुंदर है ना समझ खोजे नहीं? जाता थे ना तब ना होइएगा शादी होगे। ए महाराज काय है बैठी रउआ रहे के बोला के बेइज्जती करता नहीं हमनी के। बेइज्जती थोड़े हो जाए बैठी ना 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 महाराज करता नहीं हमनी जाता नहीं सब ठीक बाटे। अरे सब कुछ शादी पैसे होती ना नहीं हुई। सब कुछ ना पैसे जा। नहीं खेल सुनिए शादी ना हुई। ना होई महाराज बैठ के अपन लड़की पसंद नहीं के शादी ना हुई। लड़की बाटे तो बहुत लड़की बा। ना महाराज ना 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 रह दे। रउआ सकाम नहीं के होत रउआ ना शादी होई। माने सकाम नहीं खेल महाराज पहले बात रउआ सुनी से लड़की बात पहले। बहुत लड़का मिली हमरा ठीक बा। लड़का बात बहुत लड़की मिली ठीक बा। ठीक बाटे हम जानता नहीं कि हो जाए लेकिन मतलब तिलक के चलते कौन लड़की के शादी ना हुई होई जावना लायक बानी माने होई लायक माने होई। रउआ कहे के मतलब ये नहीं कि जेकर जे गरीब परिवार में अगर कोई ना। लड़की बदो शादी ना रउआ के होई बता दे हलवा उससे उससे कम ना हुई। करे के उससे बता कम ना करी होई। ना करे के बता करी ना तो ना करी। लड़की पसंद नहीं के चली जी। चली